जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 10:30 बजने वाला है और व्लॉगिंग की शुरुआत करत हो संगवारी हो। तो जैसे कि आज हरे सावन के तीसरा सोमवार, तो तीसरा सोमवार हरे तो कौन कौन उपवास हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मैं तो आज पशुपतिनाथ के फर्स्ट व्रत हों, मिनी व्लॉग में आप मन ला दिखा रहे हों। तो तीसरा सोमवार है तो बहुत झन मन पहले से चालू कर रहे, तो इस साल शायद ये पहले से चालू करे होही, काबर कि इस साल तो सावन में सात ठो सोमवार पड़त हवे, जो पुन्नी रहिस हे ओकर कले आठ पड़त हवे पूर्णिमा के, लेकिन सात ही हवे संगवारी हो। लेकिन बहुत झन मन ह पहले से चालू कर रहे थे, लेकिन इस साल नहीं करे होही, काबर कि सात ठो है ना, तो सात ठो हा मतलब बहुत अच्छा हवे, शुभ है इस साल के सावन ह संगवारी हो। तो कौन कौन उपवास हो तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, कौन कौन सावन सोमवारी के उपवास रहत हो, कौन कौन पशुपतिनाथ व्रत के उपवास करत हो। मैं एक बार कर चुके हों संगवारी, पिछले साल के सावन में ना करे रहे हों, और ये हरे मोर दूसरा बार। तो एकदम उपवास रहे बहुत अच्छा लगथे संगवारी हो, मोला उपवास रहना बहुत ही अच्छा लगथे और पूजा पाठ भी करना। और शुरू से हमारा आदत रहा है, वहाँ भी रहा ना, तब भी मतलब हर पूजा पाठ अउ मतलब हर चीज़ के व्रत हमन रहनेच, वहाँ भी मोर शादी नहीं हो रहिस तब। तो आज भी हों संगवारी हो और उपवास रह के एकदम मस्त लगत है, एकदम फीलिंग एकदम अच्छा लगत है, मतलब शांत लगत है, एकदम अच्छा लगथे उपवास रहे तो। और चलो संगवारी हो, व्लॉग में रहना। और जेमन हमर चैनल में नया हो, तेमन ह चैनल ला सब्सक्राइब कर देव। आप मन के सब्सक्राइब नहीं बढ़त भाई, तो जल्दी से जल्दी प्लीज सब्सक्राइब कर देव चैनल ला, लाइक कर देव, शेयर कर देव, कमेंट कर देव संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो फिर कंटिन्यू। तो संगवारी हो, मैं यहाँ पास बैठे हूँ, यहाँ पास बैठ के सिलाई करत हूँ। तो बहुत दिन से सोचत रहे हों संगवारी हो कि ब्लाउज सिलहूँ सिलहूँ ऐसे करके, काट के भी रखे रहे हों, दो ठो कटिंग करके रखे हों, लेकिन एक भी सिलात नहीं रहिसे। तो आज सिलत हों। और ये लाल वाला ब्लाउज हरे मोरे हरे संगवारी हो। तो ये साड़ी का खास बात है तेला आप मन ला बताहूँ एक आध दिन। तो ये वाला एकदम मतलब खास है साड़ी है, तो एला सिलत हों संगवारी हो आज। और देखथन सिलाथे कि नहीं सिलाथे, कंटिन्यू बैठबे तब अच्छा लगथे, बार बार उठबे ना तो फिर सिलाई नहीं होय। तो ये दे अभी से स्टार्ट करे हों संगवारी हो, 11 से ऊपर हो गए, 12 बजे तक के मोर उठे लगे, काबर कि 12 बजे खाना बनाहूँ। ओकर बाद फिर फुटू सब्जी भी बनाना है, फुटू ला लाए है तेला सुधार के। ओकर बाद फिर बाबू ला लाए भी समय हो जाथे, हो सकथे पति देव आ जाही तो फिर ओला भेजहूँ, ऐसे करके सोचत हों। एकदम दूर हो जाथे ना जाए बर, और आए जाए बर कंझट लग जाथे, नहीं रहे तो इमरजेंसी में जाना पड़थे। चलो संगवारी, व्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो अभी दोपहर में 12 बजत हे और मैं यहाँ सिलाई करके उठ गई हूँ संगवारी हो। और अभी बनावत हूँ मैं यहाँ खाना, मतलब दोपहर के चावल और सब्जी। तो ये दे सब्जी में है फुटू, फुटू के सब्जी बनत हे, थोड़ा सा रहिस हेबे, और चावल बनत हे, काबर कि दो झन हेबे ना आज, तो थोड़ा थोड़ा बनात हूँ। पापा खाही और छोटे बाबू के तो थोड़ा सा खाना रहथे, और पापा हा तीनों कोई खाही, संचू पापा और बाबू हा। तो फिर बनात हों संगवारी हो। और फुटू सब्जी कौन कौन ला पसंद है, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और फुटू में ना फुल कैल्शियम के मात्रा रहथे बोलथे, दूध से भी ज़्यादा रहथे ऐसे करके बोलथे, तो खाना चाहिए। और ये हा मतलब दूसरा केमिकल वगैरह कुछ नहीं रहा है, कुछ मतलब एकर कुछ साइड इफेक्ट नहीं हेबे। का बोलथे मतलब ना, जो ऐसे उत्पादन करथे ना जो सब्जी, तेमन में सब केमिकल, सब दवाई वगैरह छिड़काव कर रथे, तो ओमे उतना ज़्यादा पौष्टिक नहीं रहा है जितना एमे रथे। और यह खुद से उगे रथे बिना उगाए, तो उगाए वाला भी रथे, मशरूम बोलथे ओला, लेकिन यहाँ जो हमर खेत मन में जहाँ पास एकदम ज़्यादा ये रथे ना, खतवाहा जमीन रथे, वहाँ पास उत्पादन हो जाथे संगवारी हो, तो एकदम अच्छा लगथे। मैं तो ज़्यादा खाओं नहीं, काबर कि वैसे चप चप करथे ना, तो मोला खाए नहीं भाए। एमन खाथे, बाकी मन हा खा लेथों, कभी कभार खाना चाहिए से करके थोड़ा बहुत दूसरा सब्जी साथ एडजस्ट करके खा लेथों संगवारी हो। कौन कौन खाथो कमेंट करके ज़रूर बताओ। तो चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो अभी रात के 7:30 बज गे हे और अभी मैं बनात हूँ खाना। तो आज सिगड़ी बनात हूँ संगवारी हो, तो चलो दिखात हूँ आप मन। तो वहाँ पास बनत हे, वहाँ पास बनत संगवारी हो खाना। और यहाँ थोड़ा सा अंधेरा होथे, आंगन हरे तो यहाँ मस्त लगत हे अभी ठंडा ठंडा, मस्त हवा चलत हे। और आज एकदम धूप कर रहिस ना, तो गर्मी भी लगत, लेकिन यहाँ अच्छा लगत हे अभी ठीक ठाक। ये दे, सब तरफ लाइट जलत हेबे और रात में उतना क्लियर नहीं है संगवारी हो। तो चलो बैक कैमरा से दिखा। एती सिगड़ी में बनत हे चावल, डबके नहीं है अभी, सिगड़ी बनात हों। और दाल बनाहूँ अभी, दाल बनाए के बचे हे संगवारी हो, अभी पहली चावल ला चढ़ा दे हों, तो समय लगथे थोड़ा सिगड़ी में बना, तब चावल बनही, ओकर बाद जस्ट दाल ला चढ़ा दूँ। और बाबू चले गए हे घूमे बर। और यहाँ पास बाबू के बुक मन रखा हे दे, बाबू के बुक हे और बॉटल, टिफिन ला धोए बर लेगे हों संगवारी हो, और कुर्सी में रख दे हों यहीं। ओ साइड इधर उधर फेंका फाकी करथे तो यहीं रखे हों संगवारी हो, यहाँ रखे रहे हों। यहाँ कुछ कुछ सामान मन हे, ओकर खिलौना वगैरह मन ह यहीं में रखथे, यही कबर्ड ओकर हरे। और यहाँ पास ओकर पढ़ाई के सामान मन रखा रथे दे। तो अभी घूमे गे, यही फिर होमवर्क करथे वहाँ। और संगवारी हो देख सकथो, इतना टमाटर महंगा हे, मिर्ची टमाटर के चटनी पीसत हे आज। त मिर्ची और धनिया पत्ती और टमाटर डाले हे और टमाटर के चटनी पीसत हे। और बाबू भी खाना खाए बर तैयार हो गए ना बेटा? होमवर्क हो गया? तो बाबू होमवर्क कर रहे हैं, अब चटनी पीसी फिर खाबो। और ये में हलवा रखा है तो खाए नहीं बाबू, हाँ, अभी तक के। अब आगे अतिक महंगा टमाटर है, ते वहाँ चटनी पीसथस? तो का हो गया था? का हो गया, खात एकदम शौक से बढ़ के का है कथे, है नहीं? तो ना। संगवारी हो, तो मैं खाना वाना खा के आ गए हूँ। एकदम ज़्यादा गर्मी लगत हे आज, एकदम धूप बढ़ गई ना, तो फिर गर्मी भी बढ़ गई संगवारी हो। और बर्तन वर्तन धो, अभी यहाँ फ्रेश होके, मुँह धो के, एकदम गर्मी के मारे अच्छा नहीं लगत रहिस हे। तो साड़ी वगैरह भी चेंज कर लेंव। आज उपवास रहे हों ना, तो पीला वाला साड़ी पहने तो अनकंफर्टेबल लगत रहिस, एकदम लेस वाला है ना, तो गड़त रहिस हे। साड़ी वगैरह भी चेंज करेंव, ओकर बाद फ्रेश हों और बर्तन वगैरह साफ करके आहूँ संगवारी हो। तो आज की वीडियो बस यहीं तक के रखते हैं संगवारी हो। आज की वीडियो कैसे लगे तो कमेंट करके जरूर बताओ, और अच्छा लगे तो लाइक कर दो, चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। चलो फिर से मिलते हैं एक नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद संगवारी हो।